मेटली प्रखंड के नागेश्वरी चाय बागान में स्वर्गीय एलिजाबेथ और स्वर्गीय जयपाल कुजूर फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन किया गया था, जिसका फाइनल मैच 31 जुलाई 2023 को खेला गया। फाइनल मैच से पहले अंडर 14 बॉयज फ्रेंडली मैच भी खेला गया, जिसमें मेटली स्पोर्ट्स एसोसिएशन बनाम यश नाथन फुटबॉल क्लब के बीच फ्रेंडली मैच खेला गया। यश नाथन विजय हुआ। फाइनल मैच देखने के लिए दर्शकों की भीड़ उमड़ पड़ी। मैच शुरू होने से पहले राष्ट्रीय झंडा मेटली पुलिस आईसी नीलम संजीव कुजूर और नवनिर्वाचित जिला परिषद सदस्य स्नोमिता कलांदी के हाथों फहराया गया। इस दिन सांस्कृतिक नाच गान के साथ कार्यक्रम की शुरुआत की गई। इस फुटबॉल टूर्नामेंट के आयोजक कमेटी नगेश्वरी चाय बागान यूथ ग्रुप ने कहा कि नगेश्वरी बागान के मैनेजमेंट और बागान के जनता ने खूब सहयोग किया है। Go athlete, and this is your moment, no hesitation. Today's your day. Feel it. You take the way, believe it. You get down, get up, oh, oh. When you get down, get up, hey, hey. Tsamina, mina, sangalewa. It's time for Africa. Tsamina, mina, hey, hey. Waka, waka, hey, hey. Tsamina, mina, sangalewa. Ah, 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 ah. Tsamina, mina, hey. Memorial of late Elizabeth Kharia and Jaipal Kujur, late Jaipal Kujur knockout football tournament हम इनके नागेश्वरी चाय बागान चर्च मैदान में ऑर्गेनाइज करल जाए रहे, जे कि आज फाइनल रहे 7 स्टार नागेश्वरी वर्सेस इंगडंग पीडब्ल्यूडी। सेकर में 1-0 से विन होलक इंगडंग पीडब्ल्यूडी। तो का मैसेज देख चाहिए? मैं ये मैसेज देख चाहूँ ना कि रोरेकर चैनल के माध्यम से कि जितना भी यूथ बना है खेल कर जगत में आगे आओ। खेल कर जगत में आगे आवल से शरीर भी ठीक रहेला, मेंटली भी ठीक रहेला, प्लस इस ई जे खेल जगत में आवल से बहुत सारा अपॉर्चुनिटी भी आहे आगे जाकर, बहुत सारा नौकरी नौकरी भी है जे कि स्पोर्ट्स कोटा में रहेला। तो मैं ये मैसेज देख चाहूँ कि जितना भी यूथ युवती मना है से मन के खेल जगत में भी आगे आवे के लगी। अच्छा, कितना ऑडियंस होता है? आज ऑडियंस इतना ऑडियंस रहन, मैं खुद भी आज इतना ऑडियंस हो के नहीं सोच रहो और साथ ही मैं यहाँ कर पब्लिक इतना ऑडियंस के भी मैं दिल से शुक्रिया अदा करे चाहूँ ना कि इतना सुंदर आज खेला के परिचालना करलाइन भी, देखलाइन भी और कोनो जब गुल झगड़ा भी नहीं होलक। बहुत सुंदर से खेला ठो आज होलक। बहुत भारी मात्रा में आज ऑडियंस रहा है। गेस्ट मन के क्या रहा है? गेस्ट मन आए रहे हैं, हम इनकर मेटली पी एस कर आई सी सर आए रहे, जिला परिषद आए रहे, हम इनकर पंचायत मेंबर आए रहे और हम इनकर नागेश्वरी चाय बागान कर जितना बाबू स्टाफ मन आए रहे, मैनेजर आए रहे और साथ ही हम इनकर मीडिया पार्टनर भी गेस्ट मन आए रहे। साथ ही हम इनकर डुआर्स कर सीतारामन जे कि हम इनकर संगीत जगत में आज हम इनके डुआर्स भी केकरो से कम नहीं के से जो सॉन्ग बनाए से कर गायकार मन भी आज उपस्थित रहे। और का नाम? मोर नाम जयदीप तिर्की, डुआर्स इनकर प्रेसिडेंट। कर लेट एलिजाबेथ खड़िया और लेट जयपाल कुजूर के नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट का ग्रैंड फाइनल रहे, जेकर में बहुत ही भारी से भारी संख्या में आज नागेश्वरी चर्च मैदान में शायद एकर से पहले शायद नहीं हो रहे हो वो दृश्य आज हमें के देखे के मिलक। हमें के बहुत ही ज़्यादा सपोर्ट कर रहे हैं यहाँ कर जितना भी पंचायत मेंबर हो, समाज सेवी हो, प्रशासन हो, यहाँ कर सामान्य नागरिक मने सामान्य चा बागान के आदमी मने बहुत ज़्यादा सपोर्ट कर रहे हैं हमें के। तो ये लगे हमें तहे दिल से धन्यवाद देख चाहिला और आज हमें के नॉकआउट फुटबॉल टूर्नामेंट का फाइनल रहे जेके इंगडंग पी डब्ल्यू डी जीतला। खेल बहुत ही रोमांचक रहे, बहुत ही रोमांचक रहे। दोनों का दोनों टीम बहुत ही तगड़ा रहे, बहुत ही। आज नागेश्वरी 7 स्टार वर्सेस इंगडंग पी डब्ल्यू डी रहे। दुयो टीम बहुत ही तगड़ा रहे, बहुत ही रोमांचक मुकाबला हलक। 0-1 कर जे रिजल्ट है तेकर में इंगडंग पी डब्ल्यू डी कर जीत हलक। मोर नाम है के क्रिस्टन खड़िया।